यार चैनल नहीं सब्सक्राइब करते हो, वीडियो देखकर भूल जाते हो। वीडियो देखकर चैनल को सब्सक्राइब कर लिया करो यार। कथी करता रहो? अरे सर तारा खाई लगता नहीं तुम्हें जाकर सरपंच ही लड़ो नहीं लड़ जाइए गाड़ रगड़त रगड़त कागज पत्र पहले आड़ी निवास बनवा लगे तब चुनाव लड़े। क्वांटिल दो सर जाए दूध के धरो धन्यवाद दूध दे रे। रे सरवा क्या मांगते रे उल्टे काय बोले रे सरवा दूध देता रहे तो मांगे ना करे सरवा, फ्री में ना खानी चढ़े सरवा ले 500 रुपया। जो सरवा भौजी दे तारी बंगाली भौजी दूध दो हो। घर में के दूध पियला हमार भौजी का फिर बाड़ी हुए पियली। बे भौजी मुठ मारो सारा मार को गरी माई तर गइल बा चोड़ा गलबा की कोरा गलबा कथी काम करे नेहवा के दूध लिया गइल बारन। फेंकले बाबू अरे अरे लसल नारवा के खालदान हवा लगन बताओ तनी। धरा ई तार आर्मी बस बन गइल बा ओकनी तार लो कौन गोली बंदूक बा है एगो बंदूक दू गोली ना हो गइल बा 5 रुपया दो 5 ई का होला हो 50 रुपया लगन सर्विसिंग करे का टाइम खत्म हो जाई तो आड़ी करा लियो लगन। रे सरवा सर्विसिंग थोड़े लबलेसर कहल जाला ए हम फार्म भरा ना हो ए भरा गइल हो गइल आगे बढ़ो तार काची नाम तार कागज पत्र ठीक नहीं खे आगे बढ़ो। ए बड़े के ना तो लबलेसर में पी जाई तो आड़ी करा लियो लगन। काची नाम आगे बढ़ो काची नाम अरे संदीप हकनरी संदीप हकनरी नाम चल आगे बढ़ो हो गए तकले का लाड़ बड़ो नाम बताओ लाड़धारी मौतो निशान दो है पर बोलो कहां उठे लगाई अंगठा चाप बड़ो तो ई सरवा का बनी मुखिया सरपंच जगह बता नहीं क्या कर नाम बा दूसरे के लाड़ देखला के मतलब बा काची नाम हिलावल कुमार। ई कौन नाम हो के नाम रखले बता लिखो ना लिखो ना हिलावल कुमार लिखो हमारा नाम लिखो। नाम लिखा गल और बोलो कथी चाप मिलल बा लास्ट में बताइल बड़ा तो ढोड़ी छाप ले बा ए चल चल माल किया क्या होता नहीं अरे कौन माल खिया उतर लिया 4 थान की वोट मांगे चलक बा। अरे कमुआ कहां बटरामुआ अरे नीरा जामला दिले बिया बामुआ कर पंचायत आगे होके न ड्रामुआ आई आई बैठी या बाबू सिगरेट पिया तो एगो पहले पंचायती कर आइल बड़ा कि सिगरेट पियाइल बड़ा सिगरेट के नाम लंडन पियो अरे तो कथी के पंचायत तनी भइल कथी बाटे रात बड़ी मान मरलवा हमनी के दुनु बेकत के हमनी के ना आराम से एक में अलग अलग बंटवारा कर दी हमनी के तो बढ़ले तनी में कथी बाकी अलग अलग बंटवारा क दी ये कोठरी बा रूम दोसर कथी बा काका नहीं खे गाड़ी नहीं खे कि कूलर नहीं खे कि फ्रिज नहीं खे का नहीं खे ठीक बात गाड़ी बात जाए कोई दोनों गोड़ा का तो एक दिन तेज चल जाइए एक दिन ही चल जाए जहाँ जाए कोई तहाँ का जरूरत बा संग ही रह जाए गाड़ी कोई दोनों गोड़ा के संग जाए कोई तब हमनी के गाड़ी में आधा दे करके दी फ्रिज बाटा तो पारा पारी ठंडा करके कुछ धरती रहसन पियत रही सन कूलर बात कूलर बेच दिया सन कथी करे के बा गाड़ी बात एक दिन तेज चल जाए एक दिन ही चल जाई तो वही में आधा कह दी वही हम दोनों गोड़ा के संग जाए कोई तब
हमरा के सापा से अलगा अलगा कह दी कि हमरा नहीं करेगा सापा अलगा गिरा एक बार हमरा। अच्छा का वो कदिया वाल गाल की तो हम लोग मन से कर जौन करेंगे तोन कर। हाँ तब हिस्सा लग जाओ। हाँ लग जाओ। हाँ तो मोटरसाइकिल में आधा आधा काट दिया ला। हाँ। एक धर तू ले लिया एक धरी। हाँ हाँ अब फ्रिज में बता आधा आधा काट देता नहीं। हाँ एक धर तू ले लिया एक धरी ठीक बा। हाँ ठीक बा नु हो गई लो। आ घरवा कहाँ जाई? अरे तो ये कोठरिया बा में कथी होई? ओई में ने उठ जाई। अरे तने उठी तो कमरा छोटा हो जाई छोट छोट हो जाई। ऐसे कर मच्छरदानी टांगवा दे लिए बगल के सुतियो बगलू। बाहर सरवा तब पंचायती कैले बाड़ी पूरा सामान के नुकसान करा के रख देली। एकरा कौन भोर दलक हो पूरा सामान के नुकसान करवा के रख दलक भर सकी सर में 3 साल से हरत आवत रहलक। हेलो गाइज कैसे हैं आप सब? वीडियो देखकर थोड़ा सा भी मजा आया होगा तो चैनल को सब्सक्राइब साथ में बेल आइकन को प्रेस कीजिए और वीडियो दबा कर शेयर कीजिए।